राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, आज एक कथा बतावांगे, अक सब तै श्रेष्ठ दान कुण सा हो है। अर बाहण, छह दान इसे कुण से हैं जो आदमी नै सुरग में पहुंचा दे हैं। अच्छा। हाँ, अर एक दान इसा हो है जो हाथ तै नहीं होता, आत्मा तै हो है। आत्मा तै हो। आत्मा का दान कुण सा है? अर तब इसके बारे में सुनियो, अक ये दान कुण से कुण से हैं और इन पर अमल भी करियो। हाँ। अक इसी चीज नहीं है जो ये किसे तै होवे नहीं। इसनै उस आदमी भी कर सके है। अर तब एक नगर में एक राजू नाम का सेठ रहा करता। अर वो व्यापारी था। बड़ा, मतलब, बड़ा तगड़ा समर्थ आदमी था। अर वे खूब भंडारे लाया करता, खूब दान पुण्य करया करता, उसमें सोना दान, चांदी दान, हाँ। मतलब वस्त्र दान। हाँ, सब कुछ करया करता। हाँ। हाँ, सारे दान करया करता। अर वो यज्ञ इतने करया करता, अक यज्ञ करता कह्या करते उसनै, अर दूर दूर के आदमी सारे भारत में तै आया करते, उसमें आहुति देण। हाँ। उसनै बहुत यज्ञ कर रखे थे। पर कुछ भी हो, समय आदमी का सदा साथ ना देंदा। ना देता। कदे न कदे समय बदल जाया करे। हाँ। तब एक बै के होया, उसका व्यापार में इसा घाटा आया, अक उसका घणा नुकसान हो गया। अर तै जो वो गरीबां नै भंडारे खवाया करता, हाँ। अर वे गरीबां की मदद करया करता, जो घर में सामान था, हाँ। वह तो उसनै छोड़े कोन्या कि इतना यो अन्न भरया है, इतना मैं सबनै खवाऊंगा जो मैं करया करता। हाँ, हाँ। अर तब ये खवाए, वो तो न्यू भंडारे लाए गया, एक दिन इसा भी आ गया, उधर कति कुछ ना रहा। अर तै वा उसकी सेठाणी बोली, बोल्या, सेठ, पेट की तो इसी आग हो है, भूखा के मरया जा है। हाँ। अर तू न्यू कर, कुंदनपुर नगर में एक सेठ सै, हाँ। अर वो लिया करता यज्ञ मोल। हाँ। अर वो यज्ञ मोल लिया करे, अर तू न्यू करे, एक यज्ञ बेच आ, हाँ। हम रोटी तो खा लेंगे। हाँ, हाँ। अर तबे बे न्यू बोल्या, अक बात तो तू सही कहवै है। चाल पड़्या, चाल पड़्या, तबे उनके घर में इतना आटा था, हाँ। उसनै मोटी मोटी चार रोटी बना दी। हाँ। अर तै बोली के देखे, रास्ते में पैदल का चालणा है, अर भूख लागे ना, हाँ। अर तै ये रोटी खा लिए, कदे ये भी किसे नै दे देना। हाँ। अर तै बोल्या, ना, खा लूंगा। तब बे चल्या, थक गया, तो आगे सी नै जाके एक पीपल नीचे बैठ गया। अक ले भाई, यार थोड़ा आराम कर लूंगा, रोटी खा लूंगा। हाँ। अर तब जुकर वो तो उड़ै बैठा, एक सफेद रंग की गाय, अर बे इसी भाजी आवै, जणू तो भूखी का जी लिकड़ैगा। हाँ, भूखी मरेगी। बहुत दुखी हो रही वा, हाँ। जणू इब प्राण लिकड़े, जब मन्नै किमे नहीं मिल्या तै। हाँ। तबे उन्नै एक रोटी काढ़ी अर गौ माता तै दे दी। बे वा तो इब जिसनै भूख होया, पेट की तो आग इसी हो सै, वा तो और उस कान्या चाल्लै। हाँ। वे दूसरी रोटी भी दे दी। हाँ। उन्नै सोची, दो या खा लेगी, दो मैं खा लूंगा। हाँ। अर तबे उन्नै तीसरी काढ़ी, वा तो न्यू के आड़ै बैठ गई गोड्यां में। हाँ। बैठ गई तो उसनै न्यू सोची, ले तीसरी भी तू ही खा ले। तू ही खा ले। अर तो उसकी आंख्यां में लखाण लाग गया कि देखां, हाँ। या और भूखी सै, के चाहवै है। हाँ, हाँ। तबे वा तो इसी करुणा तै लखावै अक जणू या रोटी भी वो मन्नै ही दे दे। मन्नै ही दे दे, हाँ। अर तबे उसनै वा चौथी रोटी भी दे दी। तै खा के अर वो तबे बे चाल पड़्या। इब भूखा भाखा तो था ए। हाँ। जब उस गया बे उस सेठ धोरै। हाँ। अर तै वो बोल्या अक ओहो, आओ सेठ आओ। अर बताओ आज मेरे ताईं के ल्याए? हाँ। तो वो बोल्या कि भाई, आज तो मैं बड़ी मुसीबत में आया हूँ। आज मैं कुछ ल्याया कोन्या। आज तो मैं, बोल्या, भाई के बात हुई? न्यू बतलाण लाग गए। हाँ। तबे उन्नै सारी बात बताई। बोल्या, भाई मेरे व्यापार में इतना घाटा आ गया अर मेरा तो खाण नै रोटी भी कोन्या। रोटी भी कोन्या, हाँ। अर मैं तो यज्ञ बेचण आया सूं। अर तो उसकी पत्नी बड़ी धार्मिक थी। हाँ। वा बे न्यू ला लियो, एक देवी का रूप थी। हाँ। अर तो वा उसनै सैड they new बोली, अक अच्छा, जो रोटी घर तै ल्याया था, वे गौ माता तै खवा दी, सारी तन्नै ही खा ली? हाँ। अर तो वो तो एकदम तै न्यू आश्चर्य में रह गया, हाँ, हाँ, अक इसनै क्यूकर जाणे? जाण पाटी। तो फेर वा बोली, उसनै सारी बात बताई, अक न्यू न्यू घाटा हो रहा था, न्यू गऊ नै रोटी दी आया, अर तू अपणी भूख नै मार कर गऊ माता नै जिमा के आया। हाँ, हाँ। अर हम इसे एक मोल लिया करें, जो आत्मा तै कर रखे हो। इसने कह्या करें वे आत्मा का दान। अक खुद अपने पेट ने भूखा रख कर दूसरे की भूख मिटावे। तो यो तो आ गया एक आत्मा का दान। वा बोली कि तेरा तो हम यग जरूर लेवांगे। ये उसे यग हम नहीं लिया करें जो दिखावटी करे जा। हाँ, हाँ। अर तब बेबे उका तो यग बैठ गया, वो अपने घर ना आ गया। घर ना आ गया तो अंते सेठानी तो बाट में खड़ी, बोली के, के रह्या बिक क्या के? न्यू बोल्या कि ना, बहुत सुथरा रह्या, अर यग तो बिक गया, अर पर मैं इतना थक रहा हूँ, मन्ने सो लेण दे। अर तबे वो तो पड़ते हैं गया चित, सो गया के सुत्ता। हाँ, नींद आ गई। नींद आ गई। तो उसने सपना आया। सपने में उसने के दिखा है, उसने बाहे तो धोली गां दिखे है। हाँ। अर बहुत सारी आत्मा उस बैतरणी नदी के न्यू चुगरदे का पड़ी है। हाँ। अर वे आत्मा रुक्के मारे हैं, हे मेरे तै पार ना हो, मन्ने काढ दो। कोई कहवे मन्ने काढ दो। हाँ। कोई कहवे हाय मैं तो आड़े मरूंगी, मेरे पे ना चल्या जा। अर तब वो तो सपने में दुखी हो रहा। हाँ। अर फेर बोल्या जणू तो तड़के उठ के जुकर अपनी उसने बतावे सेठानी ने। हाँ। फेर बोल्या वा मेरी भी आत्मा पड़ी है। हाँ। अर वा गाय आके अर उसने मेरे ताई तो इतनी लंबी पूंछ कर दी। अर मैं तो वा पूंछ पकड़ के, अर बोल्या पानी भी ना था, पानी ना। मैं तो न्यू हवा में उड़ के अर मैं तो सुरग में डगर गया। हाँ। अर बोल्या आगे गया, अर तन्यू बोले आके तेरे एक, बोले मेरे ताई एक टीला है, जगह दिखावे हैं। हाँ। अर उके चुगरदे का न्यू पेड़ से। हाँ। अर बोले इतना बड़ा संदूक खोल्या। ऊ में बोले कोरे हीरे जवाहरात। हाँ। Our new बोले अक ले, यो तेरा दान करया ओड़ से। हाँ। अर तू ले ले। क्योंकि वो न्यू कहवे था, वा न्यू कहवे थी कि हमने इतने यज्ञ करे, हाँ। अर म्हारे तो ये यज्ञ भी काम में ना आए, हम तो भूखे मर गए। हाँ। अर तै न्यू बोली, उसने सारा सपना सुण्या। बोली के हो, या जगह तो म्हारे घर के पाछे है। हाँ। अर तब बेबे उन मजदूर बुला लिए। हाँ। बोल्या ना, म्हारे घर के पाछे कित तै आवेगी? न्यू बोली, सेठ जुकर तू जगह बतावे है ना, अर या तो म्हारे घर के पीछे है, हाँ। अर यो टीला रहा। बेबे वो खोद्या उनने तो, हाँ। थोड़ा सा खोदते हैं कि साथ यो बक्सा, हाँ। अर कोरे हीरे जवाहरात, हाँ। अर तै बोल्या अक, ओहो, हाँ, उसमें फिर उस ताई न्यू बता दी, अक जितने तन यज्ञ करे थे ना, अर जो धन तन यज्ञ में लगाया था, हाँ। उसका यो डबल धन तने आज मिल गया। तो उसने के करया, उस दिन पाछे बेबे यज्ञ तो दिए छोड़, हाँ। Our new बोले, अक छह दान वे करूंगा, जो के स्वर्ग में पहुंचावे हैं अर बैतरणी नदी ने पार करे हैं। उस दिन तै उसने तीन काम तै उस दिन शुरू कर दिए। हाँ। अक एक तो आश्रम बना दिया, हाँ। वृद्धाश्रम, हाँ। बड्डे बुढ़िया की, हाँ। अर एक भूख्या ताई भोजन, हाँ। अर एक खोल दिया हॉस्पिटल। हाँ। अर वे इब न्यू सुनियो, फेर वो वे छह दान करण लाग गया। जो उसने सपने में बताए थे, बताए थे। अक ये छह दान करया करें। अर तै उसमें है, सबसे पहला दान है अन्नदान। हाँ। अक पेट की पीड़ा का आगे किस्से की नहीं किस्से की नहीं चाले। जब भूखा मरता होगा तो आदमी तो डट्या नहीं जावे। अर बे दूसरा है गौदान। गोदान जो बैतरणी नदी पार करावे है, हाँ। तो यो दूसरा हो गया गोदान। गोदान। तीसरा है जलदान। हाँ। अक जल ही जीवन है। हाँ। जल बिना तो आदमी एक सेकंड नहीं जी सकता। नहीं जी सकता। तब वो जलदान करण लग गया। हाँ। फिर वे बोले विद्यादान। अक विद्या हमने अंधकार तै काढ के न अर प्रकाश में ले जावे है, अज्ञान ने मिटा दे है अर प्रकाश में ले जावे है। अर फेर है भूमि दान। बोले किसे ने ठोर देवे है, जगह देवे है, घर देवे है, हाँ। तो यो भूमि दान सबसे बड़ा है। सबसे बड़ा। चाहे उसमें आदमी के बोवे है, चाहे घर बनावे है, भूमि दान। हाँ। अर बेबे छठा सै आश्रय दान, आश्रय दान। अक एक आदमी ने कितना भी आसरा नहीं हो। हाँ। न्यू नहीं कहा करें, सत ना जीवै अर सहारे जी जा। हाँ। अर तबे यो आश्रय ने सहारा ही कहा करें। सहारा कहा करें। हाँ। अर तबे उसने वे छह दान करण लग गया अर भगवान ने उसके बेबे सब क्याहें की फेर मौज कर दी। अर जी, तम भी ये इतने भारी दान नहीं सै। हाँ, जिसा हाथ तै छूटे, गरीब की मदद कर दे भाई। अर करियो बे, अर या कहाणी किसी लागी, जरूर न्यू कहा करे उर्मिला, आके घर आएड़ा ना न्यू कहा करे, जबान को उत्तर नहीं देणो चाहिए, हाथ को उत्तर देणो चाहिए। हाँ। सब तै बढ़िया धर्म सै। धर्म सै।